झर झर बरसत रहेलो रे रघुरैया के जवाब का देहब मैया के न कि झर झर बरसत रहेलो रे रघुरैया के जवाब का देहब मैया के न मैया के ना हो लक्ष्मण मैया के ना हो मैया के ना हो लक्ष्मण मैया के ना कि कौनो उपाय बता दो अपना बड़का भैया के जवाब का देहब मैया के ना कि झर झर बरसत रहेलो रे रघुरैया के जवाब का देहब मैया के ना जल्दी खोलबा नया नवा तेज तहरे चलते जनवा जल्दी खोलबा नया नवा तेज तहरे चलते जनवा अयोध्या अपना रखब अपन घूमिल पैया के जवाब का देहब मैया के न कि झर झर बरसत रहेलो रे रघुरैया के जवाब का देहब मैया के न कि झर झर बरसत रहेलो रे रघुरैया के जवाब का देहब मैया के न बनवा मरले बा मुदैया कौन चालत ना रुपैया बनवा मरले बा मुदैया कौन चालत ना रुपैया मझधार डुबौले बाटे दुश्मन आज नैया के जवाब का देहब मैया के न कि मझधार डुबौले बाटे दुश्मन आज नैया के जवाब का देहब मैया के न कि झर झर बरसत रहेलो रघुरैया के जवाब का देहब मैया के न प्रभु के देखी बिलखत हनुमत जुगन बाढ़ले हो हिम्मत प्रभु के देखी बिलखत हनुमत जुगन बाढ़ले हो हिम्मत कि लेके आइले धौलागिरी से दवैया के जवाब का देहब मैया के न कि झर झर बरसत रहेलो रे रघुरैया के जवाब का देहब मैया के न कि झर झर बरसत रहेलो रे रघुरैया के जवाब का देहब मैया के न।